न्यंमि पासापिं, विजय कुमार श्रेष्ठं च्वयातःगु वकिल साहेबया हत्या नांगु जासुसी उपन्यास ब्वनीगु झ्वलय् थौं दक्वसिबय् लिपांगु ब्व ब्वनेत्यना। यदि छिकपिन्सं उपन्यास पूवंक न्यनादीगु दःसा वकिल साहेबया हत्या याःम्ह सु जुइ? वकिल साहेबया कलाः हे हत्यारा खः ला धइगु नं शंका जुइ फु। अथे हे वइ म्ह्याय्‌थाय् वइम्ह ल्याय्‌म्ह विकासपाखे नं ब्वमिपिनि ध्यान वने फु। अथे हे वकिलया लिथु दुगु व वइपाखें दुम्ह काय् रवि नं भारतय् ब्वं वनाच्वंगु, अले वकिलं थःगु अंश इनीगु झ्वलय् अन छेँय् ज्या याइम्ह मालीयात नं छब्व अंश बी धाःगुलिं थुकी रवि अथवा वया वकिलया म्ह्याय् अथवा मांया चित्त बुझे मजुयाः थ्व अपराध जूगु जकं खः ला धइगु नं शंका जुइ फु। थुलि जक मखु, भाइचा किसानया कलम सीम्ह वकिल साहेबया खाता क्वय् लुया वःबलय् भाइचा किसान हे हत्यारा खः ला धइगु नं शंका अप्वःसिया जुइ फु। थ्व बाहेक वकिल साहेबया चिधिम्ह कलाः बेपत्ता जूगु व बेपत्ता जूगु खँ वकिलया पासा श्यामलालयात वकिलं हे कंगु खः। थ्व खँ मेपिं सुयातं नं कने मते धकाः धाःगु स्वयेबलय् थन वकिल साहेबया नं छुं अपराध दु ला धइगु शंका जू। थ्व बाहेक थन थेचिं पात्रत दु, गुपिं शंका याये बहःपिं खः। थःम्हं जासुसी उपन्यास मस्वइगु यक्व हे दये धुंकूगुलिं जासुसी उपन्यासया कहानी गथे जुइ धइगु मस्यू। यदि छिसं उपन्यास क्वचाय्‌क न्यनादीगु खःसा उपन्यास क्वचाय्‌कातःगु छितः गथे ताः, थ्व छकू च्वयादीसा च्वमियात नं ग्वाहालि जुइ। छिकपिनि यःसा मेगु नेवाः उपन्यास नं ब्वनेत तिबः जुइ। आः न्यनादिसँ वकिल साहेबया हत्याया लिपांगु ब्व। लिपांगु ब्व थथे न्ह्याकातःगु दु। कन्हय् खुन्हु बागबजारया छगू विशाल भवनया हल, अन इन्सपेक्टर विनय, आइजी भालुराम सिंह, सेठ भोलाराम, भाइचा किसान व मेमेपिं हनेबहःपिनिगु उपस्थिति दयाच्वन। सकलें छगू ताःहाकःगु टेबलय् जःखः मेचय् फ्यतुनाच्वन। अचानक विनय थःगु थासं दनाः तसकं नाटकीय ढंगं न्ववात। हनेबहःपिं उपस्थिति सकलें, छिकपिं सकसिनं स्यूगु हे खँ खः, छुं दिं न्ह्यः तसकं नांजाःम्ह गोपाल दास वकिल साहेबया रहस्यपूर्ण तरिकां हत्या जुल। हत्यारा मालेगु अनुसन्धान लिपा आः थ्व केसया बारे छिकपिंलिसे सल्लाह यानाः हत्यारा सु धइगु सीकेगु ई वये धुंकूगु दु। छिकपिन्त थन झायेत इनाप यानागु नं थ्व हे कारणं खः। हत्यारा न्ह्याक्व हे चलाख जूसां कानूनया ल्हातं बचय् जुइ तसकं हे थाकु। अपराधीं न्ह्याबलें हे अपराध याःगु थासय् प्रमाण त्वःता थकी धइगु मान्यता दु। आः थ्व केस नं अन्तिम अवस्थाय् थ्यंगु दु। हत्या सुनां यात धइगु खँ सी दये धुंकूगु दु। वकिल साहेब छम्ह तसकं हे नांजाःम्ह व्यक्ति खः। वय्‌कलं आपालं समाज सेवा नं यानादीगु दु। वय्‌कलं आपालं दीन दुःखीपिन्त ग्वाहालि यानादीगु दु। न्यायया निंतिं गरिब मनूतय्‌के ध्यबा हे मकासे मुद्दा ल्वाना नं ब्यूगु दु। उकिं गरिबतय् निंतिं वय्‌कः द्यः समान खः। थुलि धाये धुंकाः विनयनं प्यखेरं मिखा ब्वल। थःम्हं न्ववानाच्वनागु असर सुयात गथे लात धइगु सीकेत सकसिया ख्वालय् पालंपाः स्वयाच्वन। वकिल साहेबया छम्ह मेम्ह नं कलाः दु। वय्‌कःया नां माया खः। वय्‌कः थन हे दी। उकथं हे केसया छम्ह मेम्ह पात्र भाइचा किसान खः। वय्‌कः नं थन हे दी। वय्‌कः छम्ह चरित्रवान व्यक्तित्व खः। कृष्ण माली थन छेँय् तःदँ तक ज्या यानादीम्ह माली खः। वकिल साहेबया कृष्ण माली तसकं यः। वकिल साहेबयात सुनां स्यात धइगु खँय् सकसिया खुल्दुली दु। अपराधीं अपराधया प्रमाण फयांफतले सुचुकेगु कुतः याःगु खः, तर सफल जुइ मफुत। इन्सपेक्टर विनयनं थःगु म्हिचां अचानक रिभल्भर लिकाल। रिभल्भर भाइचा किसानपाखे स्वकल। इसारां हे ल्हाः ल्ह्वनेत संकेत यात। भाइचा किसानं नं तिजक थःगु ल्हाः ब्वहलं च्वय् ल्ह्वन। अन मुनाच्वंपिं सकसिया ख्वालय् औचय्‌पुगु चिं खनेदत। इन्सपेक्टरं छुं न्वमवाःगुलिं सकसिनं वइगु ख्वालय् स्वयाच्वन। भचा लंकाः भाइचा किसानया ख्वःसः ताय्‌धत। वकिल साहेब छम्ह म्वानाच्वंम्ह द्यः हे खः। इन्सपेक्टर साहेब, जिं थः यःम्ह काय्‌या म्वः त्वःते मफुत। जिमि काय्‌या बानी तसकं हे खराब जुइ धुंकल। वं वकिल साहेबया ध्यबा नं खुयाकाःगु दु। न्हापां ला जि पत्याः हे मजू, जिमि यःम्ह काय्‌नं नं ध्यबा खुयाकाइ धकाः। भाइचा किसानं हाकनं धयाहल, वकिल साहेबं जिमि काय्‌नं ध्यबा खुयाकाःगु पाः याःगु खँय् जितः तसकं हे तं पिहां वल। उकिं जिं छुरां तियाः वकिल साहेबया हत्या यानाब्यूगु खः। जिगु तं न्हापांनिसें थथे हे खः। तसकं तं पिहां वल धायेवं जितः छु याये छु याये जुइगु, जिं मिखां छुं खनी मखु। जिं हत्या याये धुंकाः जक होश वल। जि हत्यारा खः इन्सपेक्टर साहेब, जितः हथकडी तयादिसँ, कानुनी सजाँय फयेत जि तयार दु। भाइचा किसान सुकुसुकु ख्वयाच्वन। इन्सपेक्टरं अन दुपिं सिपाइँतय्‌त इसारा यायेवं भाइचा किसानया ल्हातय् हथकडी तयाबिल। इन्सपेक्टर विनयनं अनया भिडयात स्वयाः धाल, थ्व केसय् अनेक मनूत शंकाया घेराय् दुहां वःगु खः, तर प्रमाण धाःसा सुयागु विरोधय् लुइके मफु। अन्तय् वकिल साहेबया हत्या जूगु थासय् लुयावःगु कलम व हत्याया हतियारय् लुयावःगु पतिंचिया चिन्हं भाइचा किसान अपराधी खः धइगु संकेत याःगु खः। सब इन्सपेक्टर रमेशं भाइचा किसानया काय् कुनातःगु थासय् हाकनं खँल्हाबल्हा जुइवं आपालं खँ स्पष्ट जुल। फुक्क हे खँ भाइचा किसानपाखे हे क्यनाच्वन। थन थथे सकलें मुनागु कारणं भाइचा किसानयात मनोवैज्ञानिक रूपं अपराध कबुल याकेगु निंतिं यानागु खः। थ्व नियोजित हत्या मखसे तंया आवेशय् जूगु घटना खः। थुकिं अदालतं भाइचा किसानयात गज्याःगु सजाय बी, थ्व स्वये हे बाकी दनि। आः अपराधी ज्वने धुंकूगु कारणं थ्व हत्याया केस क्वचाःगु जुल। अनुसन्धानया इलय् वकिल साहेब व वय्कःया परिवारया आपालं निजी खँ पिदंगु दु। थुकिं सुइतं घाः लाःगु दुसा जिं क्षमा फ्वनाच्वना। वकिल साहेबया हत्या केस थनं हे क्वचाःगु जुल। इन्सपेक्टर विनयया खँ क्वचाये धुंकाः सकसिनं लापा थानाः लसकुस यात। सकसिनं इन्सपेक्टर विनययात भिन्तुना बिल। आइजिपी साहेबं नं विनयया ब्वहलय् ल्हातं थपथप यानाः स्याबास धाल। वकिल साहेबया हत्या केसया फुक्क खँ अखबारय् पिदन। गुम्हेसिनं इन्सपेक्टर विनययात तारिफ यात, गुम्हेसिनं भाइचा किसान अपराधी खःसां वयात न्याय बीमाःगु खँ च्वल। कन्हय् खुन्हु इन्सपेक्टर विनय छेँय् रमेश व बिनुलिसे डिनर टेबलय् सकलें मुनाच्वन। गफया विषय व हे वकिल साहेबया हत्या जुयाच्वन। विनयं नं मखंक बिनु रमेशया सुपय् निगू चम्चा मल्ता चुं तयाबिल। रमेशं इन्सपेक्टर विनययात स्वयाः धाल, "सर, छता खँ धायेमाःगु।" विनयया ख्वाः गरखेस च्वन। रमेशं विनययात वं मल्ता तयाब्यूगु खँ धाइनि धकाः ग्यात। याचनापूर्वक मिखां वं रमेशयात स्वल, तर रमेशं मखंपहः यात। "धा ले, छु धायेमाःगु?" विनयं थःगु हे सुरय् धाल। बिनु विनयं मखंक थःगु न्हाय्पं ज्वन। रमेश मुसुं न्हिल। "सर, केस क्वचाल, आः जिगु ज्या यानाब्यु मखु ला?" रमेशं धाल। विनयया ख्वाः ह्याउँल। "छु ज्या?" विनयं रमेशया ख्वाः स्वयाः धाल। "सर, जिगु प्रमोसन।" रमेशया सः पिजुल। बिनु याउँक सासः ल्हात। "Shut up!" विनयं न्हिलाः धाल। व स्वयाः तसकं बिनु न्हिलाच्वन। उपन्यास थन हे क्वचाय्कातःगु जुल। न्यनादिल विजय कुमार श्रेष्ठया जासुसी उपन्यास वकिल साहेबया हत्या उपन्यास कथंहंक। उपन्यास न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु।